नंदकिशोरा, तो रायपुर पहुंचे देखेंव, एक झन कॉलेज के टूरा अपन प्रेमिका के नाम ला गोदना वाले मेर अपन हाथ म लिखवावत रहय अउ भे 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 रोवत रहय। मैं वो टूरा ल खिसियाएंव, जब पीरा ल सहे नइ सकस त गोदना काबर लिखवावत हस? वो टूरा मोर बर भड़क गे, मैं पीरा के नाम लेके थोरे रोवत हंव। तब काबर रोवत हस? अरे स्पेलिंग ला गलत लिख दिस कहिथे। मैं केहेंव कइसे? अरे मैं जेन टूरी सो प्यार करथंव ओकर कामनी नाव हे, ये कमीनी लिख दिस कहिके। अइसे होवत रहिथे। अभी तो मैं कवि सम्मेलन में गे रहेंव बागबाहरा कुती, तो ओती ले जब हम रेलगाड़ी में आवत रहन, तो वो डब्बा में देखेंव चार पांच झन महिला मन अइसे अइसे घसरत रहय। मैं केहेंव मन काय घसरथे? त बताइस ये रामदेव बाबा के योगा ए कहिके। मैं केहेंव एकर ले का होथे? त कहिथे एकर से बाल झड़े नहीं, बाल अउ घना होथे। एक झन बहिनी मुड़ कान ला ढांके चुप बइठे रहय। मैं केहेंव कस बहिनी, तैं नइ घसरत हस? त कहिथे महूं घसरत रहेंव भाई, जादा घसर परेंव त रोगहा दाढ़ी मेंछ जाम गे कहिथे। ये सब अइसे होवत रहिथे। बढ़िया, बढ़िया। ये तो अभी सच्चा बात बतावत हंव, आज जब हम इहां आएन ना, तो नयापारा के बस स्टैंड में मोर एक झन दोस्त के होटल हवय। तो मैं आज जब मोर दोस्त मेर गेंव, तो दोस्त नइ रहिसे, ओकर नौकर मन रहिस होटल में। तो मैं वो मन ला पूछेंव, जइसे कि तुंहर सेठ नइ रहय, त ये बड़े बड़े गुलाब जामुन रसगुल्ला ल देखथव, त अइसे सौंख नइ लागय, दू चार ठन खा लेतेन कहिके अइसे? त सौंख लागथे, फेर सेठ कोनो कुती जाथे त गन के जाय रहिथे, खाय नइ सकन, चिचोर भर लेथन, तहां फेर रख देथन कहिके। तो अइसे सब होवत रहिथे। अउ मैं एक छोटे से गांव से आय, मैं आप मन ला बता देना चाहूं, पढ़े लिखे नइ हंव। लइका रहेंव त महूं सौंख लागय, कस के पढ़तेंव लिखतेंव कहिके। दू चार दिन गेंव स्कूल, एक दिन गुरुजी गणित पढ़ावत रहय, कहिथे, "6 अउ 2 कतका होथे?" हम बोकोर बोकोर देखत रहन। गुरुजी किहिस, "6 अउ 2 कतका होथे?" मैं केहेंव, "नइ जानन गुरुजी।" त गुरुजी बताइस, "6 अउ 2 8 होथे।" अब हम जान डरेन गा, 6 2 8 होथे। दूसरइया दिन उहीच गुरुजी कहत, "5 अउ 3 8 होथे।" मैं केहेंव, "अरे, काली 6 अउ 2 8 होथे किहिस हवय।" तीसरइया दिन तो वो गुरुजी मोर दिमाग खराब कर दिस। कहत हे, "4 अउ 4 8 होथे।" मैं केहेंव, "अरे, पढ़ाय उढ़ाय नइ आवय, स्कूल आना बेकार हे," कहिके मैं स्कूले जाय छोड़ देंव। आप सब ला मोर चुंदी के बात करत रहिस मिश्रा जी हा, तो मैं आप सब ला बता देत हंव, हालांकि मोर चुंदी पाक गे हे, पर मैं जतका डोकरा दिखत हंव, ओतका डोकरा नइ हंव। मैं छत्तीसगढ़ के सबसे युवा कवि हंव। मोला त कई पइत मीर भइया कहिथे, "तोर चुंदी ल करिया करवा ले रे, तोर चुंदी ल करिया कर।" पर सफेद हे त कतका फायदा, ई मन ला पता नइ। काबर ये सब हमर ये नवयुवक साथी मन जानथे। काबर जब हमर नवयुवक साथी मन जब बस में सफर करथे अउ सीट में बइठे रही ना, आधा सीट कहूँ खाली रही, तभो वो सीट में कोनो लड़की मन बइठना पसंद नइ करे। अउ हमर चुंदी ल पक्का देखथे त हमर संग कोनो आके बइठ जाथे। फेर अब मोर इहू कोशिश फक परे ल धर ले। फेर अब मोर इहू कोशिश फक परे ल धर ले हे, जब ले